और आती कोन्या मौत मेरी। के बात होगी भाई ताराचंद? आती कोन्या मौत मेरी, मैं कस दन मरणा चाहूँ सूं। हर दिन मरणा चाहवे सै? बिल्कुल। फिर? कुछ कर ल्यूंगा रुजगार, कमी में बेटा धरणा चाहूँ सूं। कर ल्यूंगा रुजगार, कमी में बेटा धरणा चाहूँ सूं। अरे आती कोन्या मौत मेरी, मैं कस दन मरणा चाहूँ सूं। कुछ कर ल्यूंगा रुजगार, कमी में बेटा धरणा चाहूँ सूं। कर ल्यूंगा रुजगार, कमी में बेटा धरणा चाहूँ सूं। मेरे यार ताराचंद, मैं समझा कोन्या। कुछ कर लेगा रुजगार। कमी में बेटा धरना चाहूँ सूं। कमी में क्या होता है? तंगी में। तंगी में। बेटा धरना चाहूँ सूं। बिल्कुल। अच्छा। जिस नगरी में संत नहीं, शमशान बराबर हुया करें। संसार सराह में मनुष्य भी भगवान बराबर हुया करें। संसार सराह में मनुष्य भी भगवान बराबर हुया करें। चतुर आदमी बिगड़ी में, चतुर आदमी गर्दिश में अनजान बराबर हुया करे। और जो बिगड़ी में मदद करे वो भगवान बराबर हुया करे। जो बिगड़ी में मदद करे वो भगवान बराबर हुया करे। और सौ सौ कोस ठिकाणा ना हो, हो रे, सौ सौ कोस ठिकाणा ना, मैं तेरी शरणा चाहूँ सूं। कुछ कर लूंगा रुजगार, कमी में बेटा धरना चाहूँ सूं। कर लूंगा रुजगार, कमी में बेटा धरना चाहूँ सूं। ये तो ढलती फिरती छाया है। आज बिल्कुल कंगाल है तेरा यार। सेठ जी। हाँ जी। दुनिया जानती है मेरा नाम मनसमल सेठ है। हाँ। मेरे से कई गुणा बड़े सेठ आप हो। मैं सेठ नहीं हूँ, अब तो मैं कंगाल हूँ। तो कोई बात नहीं, कंगाल है तो मैं तुम्हारा दोस्त हूँ, मदद कर दूंगा। क्यों घबराता है? नहीं, मदद ऐसे नहीं, कुछ गिरवी धर के आप देते हो पैसे। ना, तेरे तै के गिरवी लूंगा भाई? मैं अपने बेटे को गिरवी धरने आया हूँ तेरे पास। कदे माल मिनट में लाखों के, माल मिनट में लाखों के, होते इधर उधर तेरे। आज एक पैसा 100 लाख जचे, और एक घातक कट गए पर मेरे। एक पैसा 100 लाख जचे, सुन, घातक कट गए पर मेरे। मैं सब जाणू हूँ मेरे यार, मैं सब जाणू हूँ मेरे यार, बिके टोटे में घर दर तेरे। अरे गिरवी धरने लाया है यो, के था जेवर जरे तेरे। गिरवी धरने लाया था, के था जेवर जरे तेरे। अरे के कहे, बेटा गिरवी धरेगा? बिल्कुल। तेरा बेटा गिरवी धर ल्यूं? हाँ। अरे माता मर जा, इसकी माता मर जा पेट पाड़ के। माता मर जा पेट पाड़ के। खबर उसे ना चाहूँ सूं। कुछ कर लूंगा रुजगार, तने मैं बेटा धरना चाहूँ सूं। कर लूंगा रुजगार, तने मैं बेटा धरना चाहूँ सूं। ताराचंद, तेरे टोटा आ गया, तू स्याणा तो बहुत है। मतलब बेटा गिरवी धर के कै रुपए दूं? 200 रुपए दे दे बस। 200 रुपए। मेरे यार, देख, मजाक कर रहा हूँ, बुरा मत मानी। हाँ। 200 रुपये ले जा। हाँ। बेटे ने गिरवी धर जा। तन्ने पता है, मैं तेरा बेटा अपना बेटा करके पालूंगा। बिल्कुल। इन्हें पढ़ाऊंगा, लिखाऊंगा और बढ़िया सेठपणे की बात सिखाऊंगा। बिल्कुल सिखाएगा। तू इसलिए धरना चाहता है। हाँ। लेकिन मेरे भाई, अगर मन्ने तेरा बेटा गिरवी धर के हाँ। और तेरे को 200 रुपए दे दिए, हाँ। काल ने देश ने पता चलेगा। ना, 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 किसी ने लोग मेरी बुराई करेंगे। किसी ने भी नहीं पता चलेगा। के करेगा? रुक्का राख ना हो सेठ, दूं ब्याज मूल चुपचाप तेरा। अरे बेटे ढब ने देख के रोया, पड़ गया भाग खिलाफ मेरा। बेटे ढब ने देख के रोया, पड़ गया भाग खिलाफ मेरा। मन्ने के बेरा था बन के बाप, सर काटूंगा मैं आप तेरा। मेरा फूल सा बाळक क्या जाणे, यहाँ गिरवी धर्या बाप तेरा। मेरा फूल सा बाळक क्या जाणे, यहाँ गिरवी धर्या बाप तेरा। इन अश्कों से 10-20 समुंदर हो, इन अश्कों से 10-20 समुंदर रो रो भरना चाहूं सूं। कुछ कर लूंगा रुजगार, तने मैं बेटा धरना चाहूं सूं। कुछ कर लूंगा रुजगार, तने मैं बेटा धरना चाहूं सूं। ले भाई ताराचंद, 200 रुपए। 200 रुपए। और यो तेरा बेटा चंद्रगुप्त होया मेरा। बिल्कुल तेरा। कोई ब्याज नहीं, बस तू जद मूल तेरा मन करे जब आके ले जाइए, मैं दोस्ती करके तेरा बेटा राख रहा हूँ बस। ब्याज मूल तो जरूर दूंगा मैं तेरा। जा कर ले रुजगार भाई, 200 रुपए दिए तेरे तै। हाँ। हाँ ताऊ। अच्छा, अपने 200 उल्टे ले लूं, तुम 100 दोगे, 100 फेर भी रह गए, 200 ही करो फिर पूरे। आजा, छोरा ना रखूं, ले 100 उन्होंने दे दिए। ताराचंद, देख, 400 ले लिया, पर न्यू कह बेटा गिरवी ना धरे। ना, ना, बेटा तो गिरवी धरूंगा। ये स्वाभिमान की बात है ताराचंद की। ले बे, 200 की जगह 400 ले तू, चल। और ताराचंद कद ताराचंद था, ताराचंद कदे ताराचंद था। मान्या हुआ समाज में मैं। दी छोड़ धर्म की नाव, डूब गया डूब बीच मझधार धार में। दी छोड़ नाव की नींव, डूब गया डूब बीच मझधार में। अरे लड्डन सिंह राजबल कहता, फिकरा फिरूं लिहाज में मैं। लड्डन सिंह राजबल कहता, डूब्या फिरूं लिहाज में मैं।